बाबू माई भट देलन हमरा के आई नतिया बहुत दिन बहरी चौड़किया खेलत रहत के कौन सोच रख नतिया आई। कहाँ बड़ू हो सुनाता केने बड़ू आ गई नतिया के कहाँ कमाई धमाई करे गई नतिया आ गई। का बकबक करतो पानी उनी देबू पिए के पानी बढ़िया ना पियला ह पानी पिए के बा ए साल भर नहीं हरे के साड़ी पहिना तनी फटा है एगो साड़ी के जोगाड़ तो हमरा किन के देला हमरा के करबो हला कच कच करबो के पानी देबू बढ़िया पानी के कहे नहीं ला देखा हमार दिमागवा मत जहुआ बा अपने से अपन मंगी हम धो ले जानलू ना। अरे पागल हो गल बड़ू का एकदम कह देखो तो घाम भइल बा अपने दिमाग जरूरत तहरा अपने एगो धइले बा ना तो एगो साड़ी के ठेकान लिखे ना। अच्छा पानी लेवा साड़ी किन देबो तहर माई बिया की इहो साड़ी देखे जरतिया हमरा के देख के कौन पंडित बियाह करा देलस कर में हमर नाच दलस बोला के ले ओतन पंडित अपने मंगिया धो ले अपने से हर महीने पिस्ता बादाम काजू मैं खाए के मिलत है नून भात छोड़ के कुछ भेटा तो भाई जा नहीं जानत का खातिर लो को तरह के देखला ले पहिनी तो हइसने रहनी का नहीं तो रहलू तू परी ना एकदम मोट छोटनी सुहर रहनी या हमारा ए जा गोबर उठाव तो हई कर तो हौ कर खाना बनाव और खाना ना मारी तो के करी तार बाबू करी हां करबू ना तो तू चौकड़िया मरबने ना। हां चौकड़िया देख तोरा मुंह कुछ तो भाके ये देखही आइल बड़ू तू की चौकड़िया मारतनी हम तोरा मुंह कुछ दे हां मुंह कुछ दे हम ले आवतनी पंडित को बुला के बारा बुला हो जा ले हो जाओ अनतिया बुलाव ना रे जो ना रे हम तो रात तनी करे नतिया बुला के ले आवतनी पंडित हां अपना औकात तो रात तनी आवस नतियो गइल पंडित जी के बुलावे पंडित जी के मारा फरुही आले पंडित जी जुलाइए झड़ के हर में पाला परल वो जानिए गई हन कि कोना खानदान के हम लड़की हई हम गैया लागे ले का पंडित जी के दही दूध मिलते नहीं खे खाली लागबे करे ले साज खन न मिली। अरे साजू खान तो कबो तो बोलाई साज खन सवेरे का हो ठीक है बा ध्यान दे का तारा पे का ध्यान दी बियाह होई कि ना होई। अच्छा बियाह खातिर ऐसन तो दे देखी तोर हाथ दादा रेखा को बा कहिया होई ए तो जमान इस सरवा के तो कुंडली में कोनो बियाह नहीं लिखल महाराज का जने कोइसन पंडित बियाह करा देलस कर्मे में आग लग गइल बा भोसड़ी से बियाह हो गई जिंदगी नरक हो गइल बा पानियो मंगला पर गरिए देतिया पंडित जी तो बियाह कइए दे कराइए देलन कि जिंदगी नरक हो गइल बा तनी आशीर्वाद द जा तनी पंडित जी कहां का करी हम फिर पंडित जी का दे जमान पाए लगी एकदम दूध पुते फरत फुलात रहो ए तनी मेहरानू की जवानी बरकरार रहो। अरे कैसन बियाह करा देले बन कि आग लागल बा घरे हमरा चली तनी बोलावतिया आग लागल बा हां ए महाराज आग कुछ लग जाई का जने तू बैठ हम हमरा पहले फैसला करे दो कौना चिके बियाह करवावे अरे जे हमार कइले बन घरक नरके बनल बा हम कौन नहीं बियाह करेले। बस होइए गई अरे जजमान हम नहीं करेले हां तो के हमर करल भैया करेले की हम भैया करल बन इहे खमन धर देखिए दे दक्षिणा जवान मांगलन काम भर बियाह नरके करा दी हम चलो चलो देख चलो तू संगे चलो देख लो भैया कमजोर बा कुछ एने ओने हो जाला चुबी खाड़ कर चल तो तनी हम देखी राउर परिणाम चलो खानदानी हम पंडित हई आ एक गांव में 90 घर हमारे जजमान का बा तो चली राउर 90 घरवा में जजमान का बा कि तल्ला है बनावा वाला जिंदगी है पंडित जी हमार बियाह क के कैसन बियाह करौनी कि घरे पानी तक नहीं छे घोटा महाराज देखी पंडित जी के दोस्त मत लगाई जजमान हीरोवे आइनी के खूब सुघर लड़की बियाह जजमान सुनी ई ओकर जोन बाटे कुल खानदान के संस्कार देवे में कमी बा बाकी लड़की के सुघराई में कमी थोड़े बा सुघराइए काम करी करौवे न ले आई रहनी अगुआ बन के कि बियाह करावत चली बढ़िया के चली बाबा जजमान दही वही चूरा रे बाटे नु हां चली मैं एबरा रवा के चूरा दही त मिली मने जुड़ा जी रो चली जजमान चली केने बड़ू हो आ गेलन पंडित जी अपन बतिया लो जिंदगी नरक बनौले बने बैठल बड़ी कमासुत क के कमाई बैठल रहत रे दिन भर बतियाई गोल लगत नी ये हमर पहचान के गाना हो दादा अरे पंडित जी ला अरे पंडित जी के बैठाबू अपना बैठबू अरे बैठ से पंडित बात घटिया तक जत नहीं खी हमर मर्दाना जानती नतिया के बेटा का है ऐसे करता रू का हो गइल बा उ नतिया भर दिन गायब रहता राती क्या होता तो नहीं पीपा क्या होता तो कुछ नहीं करत आ ये करब देखै जजमान बैठा है जा ई बताई ओइनी ह पानी मंगनी ह तो गाड़ी देती है जब को कुछ को ह तो गाड़ी देती है काम कुछ करत नहीं के फरुही तुर देलस ये बेरा अलग है
गोबर तो नहीं टराइल देखत न गाय भैंस कुल बहरी होई त टटरा पंडित दहेज दे के हम बाबू बियाह के लिए बढ़न हन के गोबर करे खातिर नतियन के अच्छा चुप रह हम समझ से समाधान बा हमरा बेरी देखो दोनों जानी के हाथ देखे के पड़ी देखे के पड़ी केकरा में दोष बा देखो ना होन 3 जिला के श्राद्ध कहे वाला होन सुनी ना का हो महाराज बिया चुप रहो ऐसने बियाह करवाओ तनी रुए महाराज चुप रहो हनी है ना ना तो डाली है ये पंडित जी के हाल बा बहुत सिर का बारती शांत हो जा चलो ये जजमान एकरा पर बहुत बड़ गरह बा जवन गरह बा बाबा केहू तरी गरह के दूर करी गरह के दूर तो हो जाई एकरा के कोरा में ले जी के एकर शुद्धिकरण करे के पड़ी शुद्धिकरण हां ई कौन शुद्धिकरण होला कोरा में बिना शुद्धिकरण के यही तरी करबे और करी त हमरा सोझा करी कि कोरा में लेके कौन शुद्धिकरण करब अभी तो ये गाड़ी देती या शीतला में कोई तो फेंक दी कपार पे ना होई तो ईंटो फेंक दी हां तब हम का करी शुद्धिकरण होला हो ल का जाने बाबा कहत न तो शुद्धिकरण होला ई कुल मैं पातला में लिखल बा शुद्धिकरण कोरा में होई हमरा सोझा ना हो आर शुद्धिकरण चुरकी खाड़ के करे के पड़ला चुरकी खाड़ तब कर हमरा तो हाँ। करी एने तो मने करी तो रोवे न करब देखो हां पंडित जी चली जजमान बाबा शुद्धिकरण कहते चली तारा के ठीक हो जेबू कुछ आ बुझाते नहीं है हमरा मर्दो मानी तारा के ठीक बा ओतने आ तू मनबू ओतने पहले भर दिन गायब रहता अरे गायब रहता तो ओकर दवाई हम तारा के बता ए देतनी पंडित जी कनावा में का बतिया उतर कानवा में ना कहबो मुंहा पर कहबो तो 10 कहतहरो के ऐसे कर के मेहरानू जात है सन नाक नहीं तो मैला खैती सन मैं समझावे पर ये कोरा में ले जी के ओकरा के शुद्धिकरण कह जाला तू मानते नहीं खबतिया के अच्छा तो समझाई बाबा चलो समझाई आओ हो केना तार रूम बा चलो आओ आव ए बाप फेल आला लगत यही दादा ही सब ये बताओ तो हमारा के पहले पंडित जी खोल के मैं बात खोल के बताओ हाय गदरल जवानी समझते नहीं के देखो पर जजमान तार देखो तनी ओनियर रहो ना तो इंजन तू मौगे बड़ा का पंडित जी पंडिताइन के तोहरो खिसियाते हैं पंडिताइन तोहरा ले अब का तारा के समझाई कि पंडित जी कहाँ हो मैं तार मर्द में दोस्त बा ई क्या कहतरी पंडित जी का कहता नहीं हईसन सुगर माल छोड़ के सारा दिन भर बहरी रहता बताओ हईसन सुगर अगर हमनी के भी माल रही भर हवारे जुड़ा तनु टेंशन मत लो मरद के कटिया कर रख आ पंडित जी दही खाए के बहाने वही हो आ ताजा के बेहुर जुठरी हो ये पंडित जी तो बड़ी घटिया बड़े रे पंडित बाबा इहे कहब हाला करब का पंडित बाबा ए भैया पंडितवा के हमारा लक्षण ठीक बुझात बा ना हमरो नहीं के बुझाती भीतरा बैठल भाई कौन शुद्धिकरण करके चलो जाओ ए भैया शुद्धिकरण कम आ सूतीकरण हमरा ज्यादा बुझाता है मेहरारू लक्षण के ठीक नहीं के बुझात ई तो हम ओकरा के कहते बने ऐसा हमरा के भटका देलस जिंदगी नरक कर देलस पंडितवा बियाह क के ओकर हम बियाह चारों काट दे ओकर बियाह निकल ऊपर लाठी ले के करावत तनी हम कौन रूम में गोल भी ऐसा है में कोई बाबू लेके भीतरा चलो चलो लठिया ले ले चल लठिया ले ले चलो अगर इनका शुद्धिकरण हम करावत तनी पंडित जी ए भैया ई का अरे बंद कर बंद बा कबे शुद्धिकरण करता गेट बंद करके कौन पंडित शुद्धिकरण पंडित जी जजमान टेंशन मत लो हम तो जन शुद्धिकरण कर देबो तार तार देबी का मोटा पहले होखी बड़ी मुलायम तार अरे शुद्धिकरण करते रहो अरे पंडित जी अरे तेरे शुद्धिकरण करता एगो सोडियो खुलल बा ई छिनरी वाला पंडितवा खेल हाय पंडित बियाह करता ई बियाह करता एकरो के ले चलो कराओ ते दोनों के ले चलो पंचायत होई ले चलो खाली पंचायत होई होई देखो होई हो शुद्धिकरण है शुद्धिकरण करत है शुद्धिकरण करत रह
ये शुद्धिकरण कहला ये कहला शुद्धिकरण जजमान ये बिया करत बोल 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 अरे पहले डंडा हटाई ना ना बोल तू कौन शुद्धिकरण करत देखी बाभन के मार दम तो बाभन लागी चल तो शुद्धिकरण बता तू